I am भोंदू दादा। मैं गया था रायपुर। रायपुर के लोग मेरे को देख के बकबका गया। वहां के लोग मेरा इतना स्वागत किया, इतना स्वागत किया, नंगा थुथरा दांत नाक फूल गया। वहां से आया, पाथरी म उतरा, पाथरी म उतरा अउ नानचुन होटल में खुसरा, नानचुन होटल में खुसरा अउ मिर्चा भजिया को नंगा चुचरा। अब मैं जा रहा हूँ मेरे दीदी के पास, चलना चाहिए। सनसना। कस रे, तोर आँखी कान दिखथे, नइ दिखे रे? दीदी, काय? एक कन टांग लुगरा ल पाँव पर। एक कन अउ टांग वो। ए दे। एक कन अउ टांग वो। हाँ, कइसे काय रे? पाँव परत दीदी। खुशी रह री। अब कहाँ गिरिस री? हम गए थे रायपुर। काबर री? मुख्यमंत्री बुलाया था। काबर बुलाय रिहिस? कांदा कुम्हड़ा खाने का। ये दई, तोर कपड़ा कइसे भोंगरा हो गे रे? का हे, डोंगरगढ़ में उतरे हँव। हाँ। पहाड़ी करा अचानक फायरिंग। ये दई। गोली चली त भोंगरा भोंगरा हो गे। आई, अबे पाछू डहन री। एला तलवार में मारे हे सारा मन। आई, अबे काकर साया री? एकर बात ला काला बताओ। कइसे होगे? रायपुर ले आयो। हाँ। नहाय नइ हों कि कोहला कसक तरिया में नहाय गेंव। आई। अब मोला का पता, मैं नहात रहूं ते माई लोगन मन के जगह हे कहिके। आई, कइसे होगे त री? उही करा एक झन माई लोगन आके नहाय ल धर लिस वो। हाँ। वो मोला देखे। आई। मैं ओला देखों। अरे। दूनों झन के चलत हे। का रे? अइसे रगड़ई वो रगड़ई। आई। त कइसे होगे त री? अब आँखी मुंदा गे वो। आई। साबुन निंग गे। हाँ। धोके देखेंव, मोला टूरी जात पहिर के लेगे। हाँ। टूरी जात के मैं रे, बेगारी। ए दई, तोर झोरा बड़ भराय भराय दिखथे रे, काला लाय हस? एक से एक सामान रायपुर से। कहाँ रे? तोर बर दोसा लाय। काला कथे रे? वो ऐसे बड़े वाले। वाह, चीला रोटी असन रे। तो? देन त रे खाहूँ दाई। हाँ, हमर घर दीदी दोसा। धर खा। आई, ए ह छेना हरे रे। वो दोसा वाले बताय हे। कइसे? आज खाही त इकट्ठा पउर के देवारी खाही। अउ मोर बर कपड़ा। कइसन कपड़ा रे? ये दे। ये टूरी मन के रे। गऊ। त? वो कपड़ा दुकान वाले ल बकहूँ सा। तोर बर माला लाय हँव। कइसन माला रे? 2 किलो चांदी के। ये दई चांदी के? त? देन त रे पहिनहूँ रे, अब्बड़ शौक लगत गऊ। आई रे। ए हा, काला शौक लगत हे, शौक लगत हे। पहिरे रे। एला पहिर के निकलबे नी। हाँ। इहाँ के मन तोर बर जलही वो। ये दई जलही रे। त? देन त रे पहिनहूँ। हाँ, चल आँखी ल मुंद। काबर रे? कुकुर बिलई के नजर लग जाथे त आदमी के नइ लगही, चल मुंद। ले रे मुंदत हँव। हाँ, हमर घर दीदी माला चांदी के। ए हाँ, पिछले साल के देवारी बहू पहिरे रहे। नहीं। अरे रे रे रे। पूजा परे पुजेरी रे भइया। अउ धोवा चाउर चघाई रे। हम तो आहन सुहई बांधे माता पार बचाई रे। चल आँखी खोल। तोला का होगे, नइ बोले जावँव। सरम मारवा सुहई बांधत हे, वह चांदी के माला लाय हँव का दोबला। वाह। अउ मैं हमर भैंसी के नरी नंगत खोजत हँव। हमर भैंसी के सुहई कोन लेगे कहात हँव। आहा पहिरे। चुप रे। मोर बर कपड़ा लाय हँव। अउ लाय हस रे? त? कइसन कपड़ा रे? एला हमर गांव देवारी पहिरहूँ कहिके लाय हँव। आय? मोर बर। कइसन रे? ए दे। का हरे रे? Huggies, Huggies. अरे दाई, हगीज, हगीज कथे। ए डहन देखा। ये लइका मन के रे। गऊ। त? तभे त मैं कहँव, मैं पहिनथँव कइसे चिरा जाथे। ये लइका मन के हो? दाई। तोर बर कपड़ा। आई मोरो बर लाय हस रे। त 500 के लाय हँव दाई। ये दई 500 के। त अब कब पहिरबे? कब पहिरबे रे? डोंगरगढ़ मेला जाबो। अच्छा भराय रही ततकी जब पहिरबे। हाँ। अउ अइसे रेंग। हे, तेरी माँ को प्रणाम करूं मैं। कोन खांसिस रे? हमर का दीदी कपड़ा रायपुर से स्पेशल। आनी बानी के धर के लाना था। देख, मेला अच्छा भराय रही, ततकी जब पहिरना हे। चुप। भर एला झोरा में। भांचा, मोर हगीज बे। दीदी, काय? एक जगह बड़ रुपया पैसा, काकर? बड़ सोना चांदी। कहाँ? तो तोला बड़े आदमी बनना हे का? का दई बनहूँ? बैठो, बैठ। तोला बड़े आदमी बनना हे नी? मोर दिमाग से चले लगे। त कैसे कर सकते? जा, मैं नहीं बताऊँ। काबर रे? ते जी कला पाथा, ती कला कुछ अर्थ सो। ते ढकेलथस। तोला बड़े आदमी बनना हे ना? हाँ। ते राधू कर जा, अउ अपन मया जाल में फंसा। ओकर बाद ओकर धन दौलत रुपया पैसा ला पूरा मांग के मोर कर ला। ये सही कहा रे, कैसे होई? तहन हमन बड़े आदमी। तहन हमन बड़े आदमी बनो, तहन हमें खड़े खड़े खाऊ ना। पहली एला खा। ये मोर दीदी नहीं रहती ना, माँ कसम फांसी टांग के पितर मिला देता हूँ मैं। कैसे खाथे तेरे बड़े आदमी मन? बैठ के खाथे ते खड़े खड़े खाबे त मारबे मारबे। आई, त मैं का जानो रे? ले रे, ते फिकर मत कर भाई। हाँ। मैं जब गली में रेंगथों ना, त सब टुरा मन मोला पलट के देखथे रे। त राधू का चीज हे? अउ राधू ना, मोर मया जाल में अइसे फंसाहूँ, अइसे फंसाहूँ ना, ये दुनिया वाले मन हा देखते रह जाही रे। आखिर में दीदी किसका है? तोरे तोरो का। चल ठीक है दीदी, मैं जाता हूँ। टाटा। टाटा। Bye. Bye. I love you. काकर आँखी नहीं दिखे कथों। अरे सरकार 13 फुट के रोड बना है, देख के चलना चाहिए। मैं आजकल देखथों, मंदहा मन ह पिए ज्यादा रथे। अरे अच्छे आदमी के लागे ऊपर एक्सीडेंट कर देथे। अगर ये सामने में रहतिस, त भगवान कसम खींच के दू तीन तमाचा लगातेंव मैं। लेकिन ये आदमी कोने मोर नजर में देख घमा जाए, तब मजा बताथों। कैसे का? तोला दिखे नहीं दिखे, माई लोगन ह रेंगत हे। कस वो, तब मैं तोर आँखी में देखत हों का? आई, मोर आँखी में कथस, अतिक बड़ रास्ता हे, ते में तीर डाले नहीं रेंगतेस गा। अरे कोई पुरुष जात हे, ते माई लोगिन के जात, त तोला देख के रेंगना चाहिए। आई, मैं हाथ बने रेंगत रहेंव का? ती अच्छा पावत हस। गलती ते करत हस, अउ मुंहजोरी करत हस ऊपर ले, दोष मोर ऊपर लगात हस। लेकिन का करबे, आजकल माई लोगन से ज्यादा बात करना भी अच्छा बात नहीं। अब ये देखथों, ते हमर कोहला के समय नवा नवा दिखथे। ये कहाँ करे? अब ये काय गा? ते कोन गाँव रथस हो? आई, मैं ती हिंचना तो का कोहला का सामी। कोहला का सामी? ता? तबे त कोहला का सामी क्यों तोर कभू नहीं देखे हमें हो? आई, काला देखबे गा, मोला तभी आए ना, महीना भर होवत हे। तोला अभी महीना भर होवत हे? आव गा। त पहिली कहाँ रहत रहते हो? पहिली मैं वहाँ डोंगरगढ़ में रहत रहेंव गा। वहाँ डोंगरगढ़ में? त हमर कोहला कसम का झपाए मारे बर आवे ते हो? कैसे गोठियाथस गा? मैं बने गोठियात हूँ। अउ तोर का नाम हे हो? आई, मोर नाम ला किस गा? मोर नाम तो कमला हे, कमला। तोर नाम कमला हे? हाँ। अरे तोर नाम कमला रहे चाहे बिमला, हमला का करना हे दादा? चल हमला चलना डोंगरगढ़, अपन रास्ता में जाना हे, अपन रास्ता में चलना चाहिए। ये दई, देखे ये दीदी हो, मैं जेकर बात करत रहेंव नी, तीन चार वो, अब देखे मैं ना कैसे फंसाथों तेला। आई सुनना का? ते कैसे अगर हम पाछू पाछू आथस मोरो? आई त ते कहाँ जात हस का? अरे मैं कहाँ जाऊँ, तोला का करना हे? बता देन ता। ऐसे? सुनत हस, मैं तो डोंगरगढ़ जात हूँ, डोंगरगढ़। डोंगरगढ़ जात हस? हाँ। त तोर का नाम हे गा? त मोर नाम ला जान के ते का करबे ते हव? आई, मोर नाम ला पूछेस त तोर नाम ला नहीं बता सकस गा? मतलब बदला हे का? हाँ। सुनत हस, मोर तो राधू नाम हे, राधू। हाँ। सुन ना गा, एक बात बोलों, बुरा त नहीं मानबे ना? का बात हे? मैं ह ना, जब ले तोला देखेंव गा, तब ले मोला कैसे कैसे लागथे। ये का गोठियात हस ते, हाँ? मैं ह ना, जब ले तोला देखेंव ना, तब ले तोर से मया होगे गा। पागल हो गे हस का ते, हाँ? मैं तोर मया मा पागल हो गेंव जी। वाह रे पगली वाह, इही ला कथे, अरे जान पहचान अउ बन गेस मेहमान। मैं तोला नइ जानों ढंग से, न ते मोला नइ जानस, अउ ते मया करथों कथस। लेकिन एक बात हे कमला, कइसन टाइप के आदमी हों तोला अभी तक के पता नइ हे पगली। कइसन? ते समझत हबे, ये लड़का मस्त पहिरे ओढ़े, येकर मतलब ते मोला कुंवारा समझत हस कमला? देख रे पगली, मैं एक शादीशुदा पुरुष हों, मोर घर में सुंदर अकले मोर बाई हे, अउ मोर एक झन लइका हे, अउ ते मया करथों कथस। मोला तोर बाई अउ तोर लइका से कोई एतराज नहीं। अच्छा, पर मोला एतराज हे जी। काबर? अरे मोर गांव के देखत हस दाई दीदी भाई बहिनी मन का सोचही? का सोचही? अरे एकर घर में सुंदर अकले एकर बाई हे, एकर लइका हे, अउ सुनसान जगह रास्ता में कोन नारी सन हाँसत गोठियात हे कही, ये मोला शोभा नइ दे कमला। ते अपन रास्ता देख, हम हमर रास्ता देखथन। अच्छा न जी। देख कमला, ते जबरदस्ती मत लगा, ते पाप के भागी मोला मत बना कमला। मान जा ना। अरे नइ मानों, जा, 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 जा। मैं तोर से अब्बड़ मया करथों। मैं नइ करों मया तोर से। मान जा ना। ए कमला, जबरदस्ती मत कर कमला। ला, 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 ला। मान जा ना। मया होगे रे, मया होगे ना। ते मोला जबरदस्ती पाप के भागी मत बना कमला। मैं कहि देंव ना तोर से मया नइ करों कहिके। मान जा ना। अरे जा, जा, जा। सुनत हस? हाँ। अगर ते नइ मानबे ना, त मैं तोर नाम लेके फांसी लगा दूहूँ। अच्छा। अरे मर जा, ते मर जा, जा। मोर बाप के का जाही, जा मर जा। तोर जान जाही। अब वो तोर नाम, ये टूरी हा तोर नाम लेके फांसी लगा के मरहूँ कथे। अगर कोई ये रोड में या रास्ता में जाके कोई फांसी लगा के मर गे ये टूरी हा, अउ यदि कोई मोर नाम से कोई चिट्ठी लिख के मरा दिस, मैं फलाना के नाम से मरत हँव कहिके, अरे मरइया तो मर जाही, मुही फांसी हो जाही दादा, मुही पकड़ा जाहूँ, मोला जेल खटे लग जाही। तेकर ले कइसे कर कमला, अब ये कमला, तोला तो मैं मर गिस होही कहत रहेंव। जात रहेंव गा मरे बर ना। हाँ। त वहाँ दीदी मन मोला बचाइस गा। ये आघू वाले मन? ता? त ये आघू वाले मन तो कुंवारा हे वो। अई, त मया तो मैं तोर सन करथों ना। हाँ। कतरा मया करथस ते मोर सन? जान से भी ज्यादा। वाह रे कमला, तोर में अइसे का जादू हे पगली? अरे मोर में अइसे का जादू डाल देस, मैं आज तोर बस में हो गेंव रे पगली। सुनत हस? बोल ना। अइसे लगथे कि हमेशा मैं तोर करा बइठे तो ना, तइसे ढंग के लगत हे यार। अइसे मोर में का जादू डाल दे पगली। सुनत हस? हाँ। मया महूँ तोर संग करे बर करहूँ, लेकिन तें मोला धोखा तो नइ देबे ना? नहीं दे जी। पक्का? पक्का। सुनत हस? हाँ। ये तोर चंदा जइसे चेहरा ना, मोला मोहि डारिस यार। सही में? सही में। इही ला कथे पगली। का कथे? तोरे चंदा जइसे चेहरा, का मोहा। मया वाली तो मया मा भुला गे। मया वाली तो मया मा भुला गे। मोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे। मोर दिल के सिमरानी तैं समा गे। मया वाली तो मया मा भुला गे। मया मा भुला गे। मया मा भुला गे। मया मा भुला गे। ये मया वाली तो मया मा भुला गे। सुनत हस? बोल ना। अब बहुत समय हो गया यार, अब हमला अपन अपन घर चलना चाहिए। अपन अपन घर चलना चाहिए। हाँ। सुनत हस? हाँ। जाए बर तो जात हस, लेकिन काली के बजे मिलबो? काली के बजे मिलबो, नहीं बता दा। काली 12 बजे इहाँ भैया मिलबो जी। पक्का? हाँ। चल अब ठीक। तो का चिन्हा लाबे? तोर बर चिन्हा, तोर बर का चिन्हा लहूँ? सुनत हस, ते चिन्हा के बात करथस कमला। मैं तोला पाए बर ना, मैं अपन जान ला दे सकथों पगली। जान दे कोई जरूरत नहीं जी। अइसे? ले, मैं जरूर लाहूँ पगली। हाँ। लेकिन काली पक्का मिलबे, धोखा तो नहीं देबे ना? नहीं दे जी। चल ठीक है। बाय। बाय। चल गा, मोला चलना चाहिए। अब मैं बाई ल बता दे हँव कि मैं डोंगरगढ़ जात हँव। अइसे कहिके हमर घर बाई ल बताए हँव। अब ये बीच रास्ता में कमला बाई मिल गे। ये कमला बाई से मोर ऊपर का जादू डाल दिस रे पगली। हमेशा मोला तोर याद आथे यार। अइसे लगथे, जाने मानो मोर नजर में झूलत हे, तइसे ढंग के लगथे। लेकिन अब वो मोला चिन्हा मांगत हे कमला, अइसे वो का चिन्हा हे ताकि मैं ओला चिन्हा दे सकूं। लेकिन हाँ, हमर घर बाई अभी नया नया करधन सोना चांदी ले हँव, वही ला कमला बाई ला लेके दे दूं अउ हमर या बाई ल बताहूं, काम होबे निकल के चल चलना चाहिए गड्ढा। ये तुलसी के माँ। कइसे आय? सुनत हस, मैं गे रहेंव ना, काम अधूरा हो गया। आई, काम नहीं होय? हाँ। सुनत हस, तोला खेत डहर देखबे केहे रहेंव, गे रहे खेत डहर ना? आई, मैं कहाँ खेत डहर गे हँव सियान? त काबर नइ गेस खेत डहर, तें घर में खुश रहत हव। आई, घर में खुश रहे कहि कथस, घर के बुता ला करत रहे मैं हव। अरे तोला नहीं मिलही त कम से कम तुलसी ल भेटे रहिस खेत डहर। आई, वो तो मंदिर गे हे सियान। मंदिर गे हे? आई, हाँ। चल आने मंदिर ले। सुन ना गा, मोर संगवारी मन ना माता रानी के दर्शन करे बर डोंगरगढ़ जात हे, त महूँ ओकरे मन सन जहूँ कहत रहेंव गा। तुलसी, डोंगरगढ़ जात हे माता रानी के दर्शन करे कथे तोर सहेली मन हा, ये तो बहुत अच्छा के बात हे बेटी। तहूँ तोर सहेली मन सन डोंगरगढ़ चल देबे, लेकिन जा तोर माँ ला पूछ लेबे, अब पूछा मन के चल देबे बेटी। सुनत हस माँ? काय बेटी? मैं ना अपन संगवारी मन सन डोंगरगढ़ माता रानी के दर्शन करे बर जहूँ कहत रहेंव। आई, जहूँ कहत बेटी? हाँ। ले चल देबे या, लेकिन ना अपन सहेली मन के संग ला एको कन झन छोड़बे। नहीं, नहीं छोड़ों। ठीक हे बेटी? हाँ। सुनत हस तुलसी के माँ? काय सियान? तुलसी डोंगरगढ़ चल दिस ओ। चल दिस ओ। हाँ, त एक काम कर, तहूँ खेत डहर गे हँव कथस। अब वो तुलसी बेटी डोंगरगढ़ चल दिस, त एक काम कर, ते बोरिंग जा, उहाँ ले पानी ला लेबे अउ गरम करबे, मैं खेत डहर ले आत हँव। चल गा, हमर घर बेटी डोंगरगढ़ चल दिस, हमर ये बाई बोरिंग चल दिस। अउ मैं काली वादा करे हँव कमला बाई ला कि काली 12 बजे ले लेवे मिलबो कहिके। अब वो चिल्हा मंगा हे, अरे घर अभी सुन्ना हे, अभी हे मौका, सोना चांदी पैसा ला कमला बाई बर लेगे। छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना। आबे वो गोरिया मोर, आबे वो रानिया मोर। तही मोरी मया संगी, तही मोरी सजना। तही मोरी मया संगी, तही मोरी सजना। आहू राजा, आहू राजा, आहू राजा, आहू राजा। आबे वो, आबे वो, हाँ, दीदी, सुने हस? बोल ना। आज तो बहुत सुंदर लगत हस जी। तोरे पर सजी हूँ। अइसे? हाँ। तोर बर ना अइसन चिन्हा लाहूँ पगली, त जिंदगी भर नइ देखे बर तइसन चिन्हा लाहूँ यार। देखा ना ता। अइसे? अरे देखाय बर तो देखाहूँ, पर रास्ता ला देख ले, कोई आवत जावत तो नइ हे। कोई तो नइ कथे जी। चल ठीक हे, चलो ना। एक तो मैं भैया घर जात हूँ, काबर भैया मोला बोले रहिसे कि हमर गांव में मातर होथे भाई रे, आ जाबे अइसे कहिके। आज मैं भैया घर जाहूँ अउ नाचा के प्रोग्राम भी रखे हन अइसे का, नाचा ला देखहूँ अउ सुबह वापस हो जाहूँ। सुने हस? हाँ। ले देखा, ये ले देख। मया ले ले, मया ले ले, मया रो। ये पीरितवा का हो मया ले ले। बड़ सुंदर जी। अइसे? हाँ। अउ का लाहूँ जानथस? का लाहस? ये 10,000 पैसा हे पगली। पैसा? हाँ, ये पैसा रख ले, कोई काम ही काम लगा ले। हाँ जी। अउ सुनत हस? अरे काली जल्दीबाजी में बात नइ कर सकत यार। आज चल ना मस्त पीपल के छांव में बैठ के मीठे मीठे बातें कर लेथन। चल लेता। चल आ जा। देखा छोटा, हमर घर बड़े भैया के चल ला। घर में भौजी हवे अउ ना जाने बाई कोन गांव के हरे, ओकर संग मस्त चल ना पीपल के छांव में बैठ के मीठी मीठी बात करबो, अइसे कहा। वाह भैया वाह, आज तोर असन परबुधिया भैया ये दुनिया में मैं नइ देखे। अब वो काला लाके देथे तेला जानत हो, भौजी बर करधन ले हे, वो करधन ला ये बाई ला देथे, अउ करधन के साथ में 10,000 रुपया। वाह भैया वाह, आज ते घर के चीज ला ते बहरी में लेके जात हस। इही ला कथे नहीं, जिकर घर कचरा नइ होय, वो दू ठन कुकरी पाले कथे। जिकर घर कचरा नइ होय, वो दू ठन कुकरी पाले, अउ जिकर घर झगड़ा नइ होय ना, वो दू झन बाई रखे। पकड़े हस भैया, लेकिन का होइस, आज ये बात ला जाके मैं भौजी ला बता देथों। ये भौजी। आई, काय बाबू, काय या? भौजी, आज तुंहर घर कइसे एकदम सुन्ना सुन्ना लगत हे? भैया कहाँ गे हो? सुन्ना लगत बाबू? हाँ। तोर भैया खेत डहन गे हे। खेत डहन गे हे? तो सही कहत हस भौजी। आई, तो सही कहूँ, इतना बारी मार तोर करा। भौजी, भैया ला खेत डहन गे कहत हस ना, लेकिन मोर मन नइ मानत हे भौजी। भौजी, आज मैं तुंहर गांव में आत रहेंव ना, तब भैया ला देखेंव। आज भैया के बारे में जे बात बताहूँ ना, वो बात में तो विश्वास कर लेबे भौजी। हाँ। विश्वास करे के लायक बात होही, त मैं काबर विश्वास नइ करूँ या? अइसे? आई हाँ। त सुन भौजी, आज भैया हे ना, तुंहर गांव के वो निकलते में पीपल के पेड़ हवे, तेला जानत हस नहीं? वो ओकर छांव में बैठ के एक झन बाई सन रंगरेली मनात हे भौजी। ये बाबू कइसे कर हे गोठियाथे दई? आज तक एकर भैया हा कोई महिला डाहर बने आँखी उठा के नइ देखे हे। अउ ये कथे, कते महिला सन मार हासत गोठियाथे कहिके। आ ये बाबू। का होगे? कस या, तोर कहीं बहाना करे नइ मिलिस या? भौजी, ते अइसे बोलना का चाहत हस भौजी? अच्छा, ते मोर बात के इशारा समझ गे बाबू। ते का मोला कहना चाहत हस तेला? आज मैं हा भैया या भौजी झगड़ा लड़वा। झगड़ा हो जाई, पार्टी अलग-अलग हो जाई। आज मैं तोला सच बात बताथों, ते मोर ऊपर कलंक लगाथस। भौजी, मैं तोला बार-बार समझाथों भौजी कि मोर बात ला विश्वास कर ले। देख बाबू, आज ते हा कहि दे, ते कहि दे अइसे शब्द। आइंदा ते मोर घर कहना मत, ना मोर घर में आना मत, मोर घर में तोर लिए कोई जगह नहीं है। चल। वाह भौजी, आज ते मोला धक्का मार के निकालत हस। का होइस भौजी, आज ते मोला धक्का मार के निकाल देस ते, लेकिन एक दिन जरूर याद करबे भौजी, जे दिन ए घर ले तोर निकाला होही ना, ओ दिन ते अपन छोटे देवर ला याद कर लेबे भौजी। ज्यादा तो अब लगातार मोर घर में तोर का काम हवे? जा के तोर मुख लटार। सुनत हस कमला? बोल ना। अरे कब तक के हमर लुका छुपी खेल खेलबो पगली? अब हमला दूनों झन ला हमर घर चलना चाहिए। तुम्हर घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस, तोर घर में तोर बाई हे अउ तोर लइका हे, ते मोला अपन घर चल कहत हस। ये बात ला मैं तोला पहिली से बता चुके रहेंव कि मोर घर में मोर बाई हे, मोर लइका हे कहिके, लेकिन ते का बोले, मोला कोई एतराज नहीं कहि दे। जब तक ते तोर बाई अउ तोर लइका ल घर ले मार पीट के नहीं निकालबे ना, तब तक मैं तुम्हर घर में कदम नहीं रखूंगा। ये ते का बोलत हस? सही बात ल कहत हों। वाह रे पगली वाह, मैं तोला सोचे नहीं रहेंव कमला कि अतेक बड़ बात बोल दिही कहिके। ते आज तोर बाई तोर लइका ला मार पीट के घर ले निकाल दे कथस। वाह रे हत्यारी, आज जेला मैं हा सात फेरी करके मैं हा अपन घर में लाहूं, सात भांवर भौंरा के, अब ओला ते मार पीट के निकाल दे कथस। वाह रे कमला, आज मैं ओला, मोर बरे बिहाई बाई हे, ओला मैं कइसे ढंग के घर ले मार पीट के निकालों? यदि एकर बात ला माने बर इनकार करत हों, त ये पगली मोर घर में नहीं रही, अउ एकर बिगर मैं नहीं रह सकों। कोई बात नहीं, सुनत हस कमला? बोल ना। अरे तोला पाए बर मैं कुछ भी कर सकथों पगली, ये मैं अपन जान ला दे सकथों। चल ठीक हे, ये काम ला करे बर मैं मंजूर हूँ कमला, मंजूर हूँ। लेकिन देख, मोला धोखा मत देबे पगली। नहीं देंव जी। चल ठीक हे, बाय। रे झपाई स्टेशन रेंगत रहो का। कहाँ गे रेहेस रे बा, बैग वैग धर के? मैं गया था पाथरी। काबर रे? अउ ये भेजे रिहिसे। कोन हे? हेमराम नेता। काबर रे? जा रे कुकरी लाबे कहिके। त कुकरी ला हस रे? कुकरी नहीं मिलिस। का हरे त रे? कुकुर पिला धर के। त सही हे। कदे कुकुर पिला खात होही? काला धरे देखा। ओहो। ए दई, आगी लगे जोंक धरे वो। दीदी, एल मोल देबे का? कइसे करबे? एल मैं पहिरूं। चुप रे, एल मैं पहिर दूं। एल ते पहिरबे? ता? अउ ये पइसा कहाँ के चोट्टी? वाह, चोराय नहीं हन दई, हमला दिस हे। कोन हा? ते भेजे रहे तीन चीज। काऊ? ता? ये पैसा मैं धर लेथों। कइसे करबे रे? इस पैसा का मैं क्या करूंगा? का करबे? इस पैसा का मैं चुनाव लड़ूंगा, चुनाव। वाह रे अनपढ़। चुनाव लड़े ला हस, पढ़े लिखे नहीं हस अउ। त अनपढ़े मन तो नेतागिरी करथे। आई? अनपढ़े मन ज्यादा नेतागिरी करथे। मेरा चुनाव चिन्ह आ गया है। का हरे रे? मेरा चुनाव चिन्ह है खटिया छाप, खटिया छाप। खटिया में देना है। खटिया छाप में बटन दबाहूं रे। खटिया छाप में। हाँ, खटिया छाप में बटन दबाहूं। अउ कोई नहीं बने तइसन मंत्री बनने वाला हूँ मैं। हाँ। कइसन मंत्री रे? खटिया छाप में बटन दबाना है और भोंदू भैया को शौचालय मंत्री बनाना है। शौचालय मंत्री बनत हस रे? तो आई? अउ मैं ह नी, हाँ। मंत्री नी बनहूं ते गांव कदम नी रखूं। आई? अउ ए ढान बता दे। कइसे? ए ढान पूरा शोले बांट देबे, शोले। हाँ। अउ ए दीदी मन ला लुगरा। हाँ। अउ ए सुते हे ते मन ला। कइसे कर? ये नानचुन तो मुंह ल फारत हे, कोन जनी कहाँ से। इकर मन बर पूरा हगीज के व्यवस्था कर दूं। हाँ रे। दीदी। हाँ। अब एक ठो काम अउ करना हे तोला। का काम रे? अब पइसा ला त ला डरे। हाँ। अब ते ओ घर में जाबे। हाँ। त ओकर बाई हे, ओकर लइका हे। त ओकर बाई ला तो निकाले ल कहे हों त रे। ओकर बाई ला मारपीट के निकाले ल कहे। हाँ। लेकिन एक अउ बात हे। का बात? सऊत भला लेकिन सऊत के लइका भला नहीं हो। ते एक काम अउ कर। कइसे? ओकर लइका ला जहर दे के मार। हाँ रे, उसनेच करूँ। चल ठीक हे दीदी, मैं जात हूँ। हाँ। मंत्री बनहूँ तभे गाँव में हूँ, नहीं दोबारा गाँव में कदम नहीं रखूँ। हाँ रे, जा। चल ठीक हे। संझ के रहा आबे वो मोर सोन चिरैया, संझ के रहा आबे वो मोर सोन चिरैया, का तैं जादू करे, रस्ता म नैना ला बिछाए, बाट जोहत रेहेंव। रस्ता म नैना ला बिछाए, बाट जोहत रेहेंव। चल गा। कमला बाई कथे तोर बाई अउ तोर लइका ले घर ले मारपीट के निकाल दे कहिके। लेकिन कोन से ओखी लगा के मैं घर ले निकालों? अउ कइसे टाइप के निकालों? लेकिन हाँ, सोना चांदी पइसा लेगे अभी तक मोला पता नहीं हे। वही ओखी मोला निकाले बर बनही। ये तुलसी के माँ, अरे तुलसी के माँ। आई, कइसे आय? अरे मैं खेत डहन गे रहेंव, मोर फोन आ रहिसे। हाँ? कि मोला जल्दी अभी तुरंत डोंगरगढ़ जाना हे। आई? हाँ। डोंगरगढ़ जाबे? हाँ, तोला बता रहेंव ना, पानी लाबे नहाए बर कहिके, लाय हस ओ? आई, पानी लाने हों, गरम करके उतार घलो डारे हों। गरम घलो कर डरे। आई ता? ये तो बहुत बढ़िया के बात हे गंगा। लेकिन का हे, अरे नहात खोरत ना बहुत समय हो जाही। एक समय के कीमती हे। एक काम कर, मैं आहूँ ओकर बाद नहा लूँ, वो 10,000 पइसा बचे हे ना। आई, बचे हे सियान। अउ पइसा ला दे मोला। हाँ, ले ला देथों। आई, पइसा कहाँ गे दई? मैं तो पइसा लीच में राखे रहेंव, पइसा ह दिखे नहीं। आई, ये सियान। का हो गे ओ? आई, उहाँ पइसा नहीं हे ओ। पइसा नहीं हे? आई, हाँ। ते कइसे गोठियाथस तुलसी के माँ? अरे ते तिजोरी में पइसा रखे हस, त पइसा कहाँ जाही? आई, पइसा कहाँ जाही के कथस सियान? उहें त राखे रहेंव। अभी देखो ते तुहाँ एको पइसा नहीं हे ओ। एको पइसा नहीं हे? ये कइसे गोठियाथे कथों भाई? अरे कोई चीज में ते पइसा खर्चा कर रहे, तोर याददाश्त नहीं हे। एक काम कर, तोर बर अभी सोना चांदी लाहूँ ना। आई हाँ सियान। ओ सोना चांदी ला, जाबो डोंगरगढ़ सेठ साहूकार घर जाबो, अउ गिरवी रख के अपन काम चलाने लगे। आई, ये तो बने के बात हे सियान, तेकर बर तो हम सोना चांदी रखे हन, आगे चल के काम के होही कहिके। ले ला देथों। आई, पइसा देखे बहिनी, ते पइसा घलो नहीं हे, अउ सोना चांदी घलो कहाँ चल दिस होही कथों मैं। आई, ये सियान। का हो गे? आई, उहाँ सोना चांदी घलो नहीं हे ओ। ते कइसे गोठियाथस गंगा ते ह? पइसा बर बोले त पइसा नहीं हे कथस। अउ सोना चांदी मंगात हों, त सोना चांदी नहीं। आई, ये जइसन ला तइसन बतात हों सियान, सबर दिन तो उहें राखत रहेन, अउ आज बा कहाँ चल दिस ते मैं का जानों? सुनो गंगा, आज हमर घर में आज तक से अइसे फूटे कौड़ी चोरी नहीं होय गंगा। अउ आज कथस पइसा नहीं हे, ना सोना चांदी नहीं हे गंगा। एक बात बता मोला गंगा, जब मैं ठंडा घूमे ल गेंव, त घर में कोन रहिस गंगा? आई, घर में त मिही रहेंव सियान। घर में ते रहे? आई, हाँ। अरे घर में ते रहे, त ते जानबे, नहीं त का मैं जानहूँ गंगा। आई, ते कइसे कथस सियान? ते जानबे त मैं जानहूँ कहिके कथस। सबर दिन उहें राखत रहेन, अउ आज बा पइसा कहाँ हर गे, तेला मैं का जानहूँ सियान? ए गंगा, जब भी मैं तोर हाथ से मांगों पइसा कौड़ी मोला देत रहे, आज पइसा नहीं हे कथस, मैं तोर चाल ला जान डरेंव गंगा। अरे मैं तो वही दिन समझ गेंव, जे दिन तोला बिहाव के लाएंव ना, वही दिन समझ गेंव। अरे 2 दिन होइस त 4 दिन होइस, मोर हाथ से ताला चाबी छीने, वही दिन समझ गेंव गंगा कि कोई कपूत दाल में काला हे कहिके। ते कइसे कथस सियान? मैं जब तोर अंगरी ला धर के आएंव ना, हाँ। वे दिन कसम खाएंव मैं हा, ए घर के चीज जो बहिरी में रही, वोला अंदर करहूँ, लेकिन अंदर के चीज ला मैं बहिरी में नहीं निकालों कहिके। त आज सोना चांदी अउ पइसा कहाँ गिस? अरे ते रखे ताला चाबी तोर हाथ में, ओकर गोड़ हाथ ये जगह लो चाबी। मैं तोला जान डरेंव गंगा। अरे इही ला कथे रे हत्यारिन। अरे टूरी सियानी तेकर मरे बिहानी कथे। तोर असन नारी ला तो ना चुंडू भर पानी में डूब के। वाह रे हत्यारी। मैं तोला सती नारी समझत रहेंव गंगा, लेकिन नहीं गंगा, ते तो वो गंगा जो जल में पानी बहा के बहा। अइसन नारी ला धिक्कार हे गंगा, मोर घर में तोर बर कोई जगह नहीं हे हत्यारी। मोर घर से। तोला छोड़ के कहाँ जाहूँ सियान? अच्छा। जेन दिन मैं तोर संग सात भांवर किंजरेंव ना, वे दिन कसम खाएंव सियान, ये घर ले मरे निकलहूँ, फेर जिंदा नइ निकलहूँ कहिके सियान। अच्छा, ये घर ले ते मरे निकलबे, फेर जिंदा नइ निकलस गंगा। ते कहाँ निकलबे हत्यारिन? ते मोर घर में खाई भरे हस। ते कहाँ जाबे? लेकिन एक बात हे गंगा, मोरो बात सुन ले। अरे इही ले कथे गंगा, अरे पाँव मजबूत हे गंगा, ते पढ़ी के। मोर से भूल होगे, मया मोर छूट गे, जिनगी मोर अधूरा होगे, भाग मोर फूट गे। राखी ले न बइहा, राखी ले न, राखी ले न धन मोला, राखी ले न। एक दुख के मोर संगवारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। एक दुख के मोर संगवारी, नइ छोड़ंव तोर दुआरी। राखी ले न बइहा मोला, राखी ले न, राखी ले न राजा मोला, राखी ले न, राखी ले न बइहा मोला, राखी ले न। ते राखे के लायक में नइ हस गंगा। आज के बाद तोर सकल नइ देखंव गंगा, सकल नइ देखंव मोर घर से। बाबूजी, अइसे माँ आज का गलती करिस, तेमे मार मारत हस गा? बेटी तुलसी, माँ ह का गलती करिस, माँ ला काबर मारत हे कथस? तोला तो मालूम हे, आज हमर घर में के प्राणी हन तुलसी? हमर घर में तो तीन प्राणी हन बाबूजी, माँ, मैं अउ ते, हमर से अउ कोनो नइ हे ना गा। हाँ, आज तोर माँ ला पइसा मांगेंव बेटी, पइसा नइ हे कह दिस, सोना चांदी बोलेंव, सोना चांदी घलो नइ हे कथे तुलसी। पइसा नइ हे? हाँ। ना सोना चांदी नइ हे? हाँ। त कहाँ चल दिही गा? तुलसी, ते तो जानत हस बेटी, आज हमर घर में अइसे अभी तक के फूटे कौड़ी चोरी नइ होय हे तेला। नइ होय गा। मोला समझ में नइ आय तुलसी। हाँ। ये एकर बारे में ते जानत हस बेटी? नहीं बाबूजी, एकर बारे में हाँ नइ जानों गा। ते डोंगरगढ़ कब गे बेटी, त तोला पइसा वइसा तो नइ दिस बेटी? मैं निकाल के लेगे रहेंव गा। ते निकाल के लेगे रहे? हाँ। लेकिन वो अधिक पइसा ते कहाँ निकाल के लेगे तुलसी? सुनत हस बेटी? हाँ। साफ साफ बता दे। अगर तोर माँ कहि दे होही कि बाबूजी तोर पूछही बेटी, ये बात ला मत बताबे, सही तो बोल दे तो बता दे तुलसी। बाबूजी, ते कइसे बात करथस गा? अगर माँ ये बात ला छुपाए बर भी कतिस ना, त मैं तोकर नइ छुपातेंव गा। देख बेटी, जब भी मोर संग बात करस ना तुलसी, ते हंसते बदन में बात करस बेटी। अउ आज देखथों, तोर चेहरा अइसे दिखत हे, जानो मानो कोई झाड़ के पत्ता हिला के गिर जथे ना, तइसे तोर शकल दिखत हे। अइसे तोला का चीज के डर हे तुलसी? मोला का बात के डर रही गा? वाह बेटी वाह, लगथे तुलसी, तहूँ तोर माँ सन मिले होवस तुलसी। बेटी तुलसी, इही ल कथे बेटी, अरे बाप के सिखाल बेटा, अउ महतारी के सिखाल बेटी कथे। तोला तोर माँ पूरा चाल सिखा दे तुलसी। आज महतारी बेटी मिलके मोला बेवकूफ। वाह तुलसी वाह, अइसे तोला का चीज के कमी होगे तुलसी? आज बाबूजी ला पहिरहूँ कहस, तोला ला के देंव। बाबूजी अइसन खाहूँ कहस, ते ला के खवा। आज तोर दूध के दांत जो टूटा टूटी, ते झूठ बोलत हे। झूठ बोलत हे। पइसा कर धन के बारे में बता दे तुलसी, का जान सकते हैं? बाबूजी, मैं सच कहत हूँ गा, मैं नइ जानों। ते नइ जानस? नहीं। तोला सब मालूम हे, ते झूठ। नहीं बाबूजी। मैं सच कहत हूँ गा, मैं नइ जानों। ते नइ जानस? छोटे के ला बड़े करो, ये दिन देखे बर। ओ तुलसी, उठ के, हाँ। बता, सोना चांदी पैसा का? बाबूजी, एक बार में सब बर्बाद कर देते। नहीं, नहीं, यार, ये देख, तोर माँ के का गति करे हों, वइसने तोरो गति करहूँ। साफ साफ बता दे, नहीं तो तोर माँ के साथ चले जा, चल, चले जा। नहीं बाबूजी, मैं सच कहत हों गा, मैं तुंहर काबर झूठ बोलहूँ गा? अच्छा, तो जा, तोर माँ के साथ जा, तोला तोर बाप के साथ रहना नहीं रहना है ना, जा, तोर माँ के साथ जा। ये घर में कोई जगह नहीं है तुलसी। बाबूजी, मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ गा? अच्छा, मोला छोड़ के कहाँ जाबे? त मोर घर ला। मैं बोल चला। ते ऐसे नहीं बता, तो चल जा, नहीं चल। बाबुल तेरी बगिया की, मैं हूँ एक बुढ़िया रे। मुझे घर से न निकालो, मुझे गले से लगा लो, मुझे घर से न निकालो, मुझे गले से लगा लो। बाबूजी मुझे अपने गले से लगा ले, सीने से लगा ले। मेरा यहाँ कोई नहीं। बाबूजी मुझे अपने गले से लगा ले, सीने से लगा ले। मेरा यहाँ कोई बाबूजी मुझे अपने गले से लगा ले, सीने से लगा ले, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं। ए गंगा, कान खोल के सुन। ए घइला पकड़, मैं कही जाऊँ घइला पकड़। अउ आज के बाद चाहे चोरी करके जिंदगी जिया, या रोजी कमा के। तोर घर में तोर महतारी बेटी कर। माँ, ए कोन से जनम के पाप हे जो हम दोनों झन ला मिलत हे माँ? ये हमर किस्मत के फल हे बेटी, तेला आज हम भुगतत हन बेटी। माँ, अब अतिक जड़ दुनिया म हमन कहाँ जाके रहबो माँ? दुनिया बहुत बड़े हे बेटी, कोई करा रोजी मजूरी भीख मांग के अपन जीवन ला कर लेबो मोर बेटी। भीख मोला देहू दाई, आयो तोर दुआरी वो, आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी वो। भीख मोला देहू दाई, आयो तोर दुआरी वो। भीख मोला देहू दाई, आयो तोर दुआरी वो, आयो तोर दुआरी मैया, आयो तोर दुआरी वो। दाई, आए तोरे दुआरी रे, भीख मोर देहू दाई, आए तोरे दुआरी रे, आए तोरे दुआरी मैया, आए तोरे दुआरी वो। मोरे करम हवय दगाबाजी रे, मोरे करम हवय दगाबाजी रे, रात दिन मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे। आज मोरे अरजी सुनो गिरधारी, आज मोरे अरजी सुनो गिरधारी। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। चल गा, ये तो भौजी अउ तुलसी बेटी के आवाज लगत हे। अइसे का होगे तेमे आज तुलसी बेटी उदास बइठे हे अउ भौजी ओकर साइड में खड़े, जाके मैं पता लगा लेथों। ये तुलसी, तुलसी, काका। का होगे? मत रो तुलसी, चुप हो जा बेटी। अइसे ते काबर रोवत हस तुलसी? अउ आज देखथों, अइसे तुंहर घर में का के कमी हवे तुलसी? तेमे आज तुमन ह गली में घूम के मांगत हो। काका, हाँ। हमर घर में कहीं चीज की कमी नहीं हे गा। हाँ। मगर हमन ला पैसा अउ सोना चांदी चोरी वाले मारपीट के निकाल दिस। पैसा अउ सोना चांदी के चोरी के इल्जाम में मार के निकाल दिस? हाँ। वाह भैया वाह, आज ते बिना मतलब के भौजी अउ तुलसी बेटी ला चोरी के इल्जाम लगा के ते मारपीट के घर में निकाल दिस। भौजी, आज जे बात तुलसी बेटी बोलत हे, ओ बात ह सच हे कि झूठ हरे भौजी? सही बात हे बाबू। वाह भौजी वाह, मैं तोला वो दिन बार बार बोलेंव भौजी कि मोर बात ला विश्वास कर ले कहिके, लेकिन ते मोर बात ला विश्वास नहीं करे। अगर वो दिन मोर बात ला विश्वास कर ले रहते ना, आज तुमला ये दिन देखे के नौबत नहीं होती। का जानों बाबू, मोर ऊपर अइसने मोर किस्मत में लिखा हे कहिके। वो दिन तोर बात ला नहीं मानेंव बाबू, अउ तोला अइसे अइसे सच कहि देंव। आज मैं तोर कन नजर मिलाए के काबिल नहीं। का बोलत हस भौजी? भौजी, का होइस आज तुमला भैया मार के निकाल दिस ते? लेकिन अब ते ये छोटे से तुलसी बेटी ला धर के ते कहाँ दर दर ठोकर खात रहिबे भौजी? काकर अंगना, काकर दुआरी में जाके ते भीख मांगबे ना, कोई भीख दिही अउ कोई लात मार के भगा दिही भौजी। ओकर से अच्छा आज मोर बात ला मान जा भौजी, अउ चल मोर घर में, मोर घर में तुमन दोनों कोई रहू भौजी। हम नहीं जान बाबू, ये दुनिया बहुत बड़े हे बाबू। कोई करा रोजी मजदूरी, भीख मांग के अपन जीवन ला कर ले बाबू। ते का बोलत हस भौजी? ते ये बात कइसे सोच ले भौजी? अभी ये तोर छोटे देवर जिंदा हे भौजी। जब तक तोर छोटे देवर जिंदा हे ना, तब तक तुमला भीख मांगे के नौबत नहीं आने भौजी। भौजी, मोर बात ला मान जा अउ चल मोर घर में भौजी। बाबू, हाँ। तेहा चल कहिके कथस ना, एक बखत तेहा तुलसी बेटी ला ते पूछ ले बाबू। ठीक हे भौजी, ते बोलत हस, मैं तुलसी बेटी ला भी पूछ लेथों। बेटी तुलसी, कहाँ दर दर ठोकर खात रहूं तुलसी, ओकर से अच्छा मोर बात ला मान अउ चल मोर घर में तुलसी। ते सही बात कहत हस ना। कहाँ खोर गली, कहाँ जंगल झाड़ी घूमत रहबो। हाँ। तेकर ले अच्छा तोरे के जाके रहबो। सही बात है तुलसी। फांसों की माला पे सुमिरूं मैं शिव का नाम। सांसों की माला पे सुमिरूं मैं शिव का नाम। अपने मन की मैं जानूं शिव के मन की राह। सांसों की, सांसों की, सांसों की माला पे सुमिरूं मैं शिव का नाम। बेटी तुलसी, ये दे मोर घर में पहुंच गे। भौजी, ते तो जानत हस भौजी कि मैं काम में जात रहेंव तेला। आज मैं फिर से काम में जात हंव भौजी। ते घर में खाना बनाबे, अउ ये तुलसी बेटी ला ते खाना खिला लेबे भौजी। बाबू, हाँ। ते खाना ला बना लेबे अउ तुलसी बेटी ला खवा देबे कथस बाबू। हाँ भौजी। ते तो जानत हस बाबू, मोर घर में जात ते तुलसी बेटी तोर बगैर खाना ला नी खाय बाबू। सही बात ला बोलत हस भौजी। इही ला तिहा एक भाखा ते तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक है भौजी। बेटी तुलसी, आज मैं काम में जात हंव तुलसी, आज खाना बनाही भौजी हा, ओकर बाद में ते खाना खा लेबे तुलसी। काका, ते कइसे बात करत हस गा? मैं तोर बिना खाना कइसे खा सकथंव? वाह तुलसी, तुलसी, आज मैं तोर चेहरा ला देखथंव, ना जाने तुमन कब के खाना खाओ या नहीं खाओ, आज तोर चेहरा कइसे दिखत हे? भूख प्यास के मारे तोर चेहरा अइसे लगत हे कि एकदम इही कस लगत हे तुलसी। एक काम करबे तुलसी, मोर रास्ता मत देखबे बेटी, मैं काम में जात हंव अउ ते खाना खा लेबे तुलसी। काका, जब तक ते काम ले नी आबे ना, तब तक एक निवाला अपन मुंह में नहीं डाल। वाह तुलसी, वाह बेटी वाह, आज ते इतना जिद करत हस, त ठीक है तुलसी, मैं काम में जाए बर जात हंव, लेकिन काम ले जल्दी वापस आहूं, ओकर बाद में हम दोनों कका भतीजिन बैठ के खाना खा लेबो तुलसी। ठीक है तुलसी, मैं जात हंव। न धरती म हे कोनो, न कोनो अगास। न धरती म हे कोनो, न कोनो अगास। लाजवाब, एकर जवाब नइ हे रे, मोर पास मा। हाय। हाय। अरे यार, तो बहुत सुंदर लगत हस यार। तोरे जइसे जियो। अइसे? हाँ। मैं तोला लेगे बर आत हंव पगली। लेगे बर? हाँ। सुनत हस? हाँ। मैं जाए बर जाहूं तुंहर घर में। हाँ। लेकिन मोर एक ठन बात हे जी। अउ अइसे का बात आ गे? ए दुनिया वाले मन का कथे तेला जानत हस? का कथे? सउत भला कि सउत के लइका भला नइ होय कथे गा। अउ आज ते मोला अपन घर चल कहत हस, जब तक ते तोर बेटी जहर दे के नइ मारबे ना, तब तक मैं तुंहर घर के चौखट ला बंद नहीं करंव। ये का बोलत हस ते, हाँ? सही बात ला कहत हंव। अरे, हमर दूनों झन के बीच में ते लइका ला लात हस ते, हाँ? अच्छा, तोर लइका कहूँ बड़े हो जाही अउ मोला मौसी दाई हे घर ले निकालही तबे कहत हंव। वाह रे हत्यारे, मैं तोला अतिक बार बार बोल के सोचे नइ रहेंव। ये का बात बोलत हस? एक ते एक झन वो लइका, वहू जहर दे के मार दे कथे। वाह भगवान, यदि मैं एकर बात ला माने बर इनकार करत हंव, त ये मोर घर में नइ जाही। मैं अइसे भी अपन बाई ला मार पीट के घर से बाहर निकाल देहूं, मैं अकेला हो जाहूं, कोई बात नहीं। ए कमला। हाँ। चल, तोर यहू बात ला माने बर मैं मंजूर हंव। तोला पाए बर मैं कुछ भी कर सकत हंव रे पगली। चल ठीक हे, लेकिन देख, जइसे मैं अपन लइका ला मार के हंव, ते तैनात रबे, सब देख के रबे, तोला लेगे बर हंव पगली। चल ठीक हे, जात हंव, बाय। कथे, तोर लइका ला जहर दे के मारबे तब तोर घर में जाहूँ कथे। लेकिन ओला तो मैं मार पीट के घर से बाहर निकाल दूँ। पर कहाँ खोजों मैं? हाँ, यही गांव में मोर छोटे भाई रथे, ओकर घर में जाके देख लेथंव। अगर मोर छोटे भाई होही, तब वो मोला का बोलही? लेकिन कोई बात नहीं, इही ल कथे, अरे मन थके त थके, तन म थकी कथे। चल मैं घर में जाके पता लगा के देख लेथंव। भाई दरबार, ए दरबार, ए दरबार। माँ, ए तो बाबू के आवाज कस लगत माँ। देख ना, ओ दिन तो घर ले मार पीट के निकाल दिस माँ, त आज का करे बर आही वो? कइसे कथस बेटी, अपन ह अपनी होथे या, मया दुलार लगिस होही बेटी, तेकर सेती हमन ला खोजे ला आही या। पाँव परत हँव सियान। खुशी रह गंगा, सुनत हस गंगा, आज तुमन जे दिन ले मार पीट के निकाले मैं घर से, ओ दिन ले मैं चैन से खाना खाए नहीं हँव, ले नहाए खोरे नहीं हँव पगली। आज मैं दर दर के, दर दर के ठोकर खा खा के तुमन ला खोजत हँव, एती ओती। अरे जइसे तोर हाल, वइसे मोर हाल। सुनत हस गंगा, ते तो जानत हस, गर्मी कतना हे अउ धूप कतना हे तेला गंगा। 15 महीना दिन होगे, नहाए खोरे नहीं हँव, खाए पिए नहीं हँव गंगा। यदि ते बोरिंग ले बढ़िया नहाए बर अगर ठंडा पानी ला देते ना, त मोर शरीर ला गर्मी ना, वो शांति मिल जातिस गंगा, शांति मिल जातिस गंगा। का होइस सियान? मैं तोर नहाए बर पानी लान देथों सियान, चला भीतरी डहन। हाँ गंगा, लेकिन जल्दी आबे गंगा, तोर आए के इंतजार करत हँव गंगा। चल, हमर यहाँ बाई ला कोई भी हालत से मैं बोरिंग पानी भेज देहूँ। अब बेटी तुलसी अकेला घर में हे, ये बिस्किट में जहर मिला के लाहूँ, ये जहर वाले बिस्किट ला खवा दूँ, मोर काम आसानी से हो जाही। चल तुलसी, ए तुलसी। का होइस गा? काबर आहस तेहा? ते कइसे गोठियाथस बेटी? आज तोला मैं दुनिया दुनिया में खोजत खोजत आत हँव, अउ ते कथस काबर आहे कहिके? अच्छा, यही कि मर के बाँच गे तेकर ला? तुलसी वाह, अभी भी ते मोर बर नाराज हस तुलसी। वाह बेटी, आज मैं इतना मया से आज बिस्कुट ला तोर बर लाहूँ, अउ ते मोला काबर आहे कथस? वाह तुलसी वाह, देख बेटी, कोन जनी के दिन के खाना खाहस या नहीं खाहस, तोर चेहरा कइसे दिखत हे तुलसी? वाह बेटी, इही ल कथे। अरे रिस ला रिस खाय, अउ बुध ला परान खाय। नहीं बेटी, ये बिस्कुट ला मैं खाहूँ कहिके ले रहेंव बेटी। आज तोर याद आइस, ये बिस्कुट ला मैं बचा के, अपन मुंह के कमरा ला बचा के, तोर बर लात हँव तुलसी। नहीं रहन दे, अगर तोर अतिक मोर मया रिहिस ना, तो दिन घर ले मार पीट के नहीं निकल भौजी। तुलसी, हाँ, अरे गलती तो बड़े बड़े से होथे बेटी, त हम अइसे का चीज हन तुलसी, लेकिन देख बेटी, इही ल कथे बेटी, अरे पढ़ाई लिखाई लइका ला समझाई के जरूरत नहीं पड़े, ते खुद समझदार हस तुलसी। देख बेटी, कोन जनी के दिन के खाना खास नहीं खास, तोर चेहरा कइसे दिखत हे तुलसी? देख बेटी, इतना मया दुलार से बिस्कुट ला तोर बर लाहूँ बेटी, अपन बाबूजी के कहना ला मान जा तुलसी, अउ आ जा, अरे बिस्कुट ला खा के मैं भूख ला मिटा दे तुलसी। बाबूजी तो सही बात ला कहाथे, बाप तो बापेच होथे, अउ मोला पाल पोस के बड़े करी। अगर मैं एकर से नाराज होहूँ ना, तो मोर माता रानी मोला कभू माफ नहीं करही। सुनत हस बेटी? हाँ। ये बिस्कुट ला ना, कोन जनी के दिन खास कि नहीं खास बेटी, तोर चेहरा कइसे दिखत हे। ये बिस्कुट ला खा ले, अपन भूख ला मिटा डार बेटी। बाबूजी, ते बिस्कुट ला खा ले कथस का? सुन ना, माँ हा पानी गे हे, कका काम मा गे हे, आही त तीनों बइठ के खा लेबो ना गा। कइसे गोठियाथस तुलसी? तोर कका अउ तोर माँ सियान हो गे हे, वो मन भूख ला सहि डारही बेटी, पर ते भूख ला नहीं सहि सकस। देख बेटी, वो मन आही, वो ओकर मन बर लाहूँ, ते पहिली खा ले, अब भूख ला मिटा डार तुलसी। बाबूजी, अब ते अतिक जिद करत हस ना गा? सुन ना, जब मैं नानचुन रेहेंव, त ते मोला लोरी सुना के अपन हाथ से खवात रहिस। आज उसने लोरी सुना के अपन हाथ से खवा दे ना गा। हाँ बेटी, मैं जब भी बाजार हाट जाहूँ ना तुलसी, अरे तोर बर खाऊ खजानी लाहूँ बेटी, खाऊ खजानी खवाहूँ, अउ तोला लोरी सुनात रहूँ बेटी। हव गा। आजा मोर गोदी में बइठ जा तुलसी, तोला बिस्कुट खवात हँव अउ लोरी सुनात हँव बेटी। हव। खा ले बेटी, खा ले वो। पापा तो खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तो खवावत हे। खा ले नोनी, खा ले वो, पापा तो खवावत हे। बाबूजी, बाबू, मोर काला रोवत हस? बोला, ये तो चलना चाहिए। चंदा सही मोर बेटी, हीरा सही मोर नोनी, तैं कइसे सुत गेस वो? काबर नइ बोलस वो? चलो भाई, एक तो मैं तुलसी बेटी वाला बोले कि काका, जब तक ते काम ले आबो नहीं, तब तक मैं खाना नहीं खाऊं, अइसे कहे। चल घर में जाहूं, ओकर बाद में तुलसी बेटी सन बैठ के मस्त खाना खा लूं। चल चलना चाहिए, बोला। भौजी, ये भौजी, ये तुलसी बेटी ला का होगे भौजी? देख ना बाबू, कहीं नहीं गोठियाथे। कहीं नहीं गोठियाथे। तुलसी, उठ जा बेटी, उठ जा। ये तोला का होगे तुलसी? बाबू, हाँ। चक्कर वक्कर आके गिर गे होही का बाबू? एला पानी पिया देतेस बाबू। सही बात ला बोलत हस भौजी। काहे आज हमर तुलसी बेटी ला चक्कर आ गे हे, वो अंगना में पड़े हे। मैं एक गिलास पानी लाके पिला देथों भौजी। तैं कइसे सुत गेस वो बेटी मोर? तुलसी, ये पानी ला पी ले बेटी। काबर नइ बोलस? भौजी, ये तो पानी तक नहीं पियत हे भौजी। का होगे बाबू? वाह, वाह तुलसी, आज मैं तोला मोर घर में लायों अउ आज ते मोर अंगना में पड़े हस अउ तोला आवाज लगात हन ते सुनत भी नहीं, उठत नहीं हस। भौजी, का होइस आज अंगना में पड़े हे भौजी, लेकिन हमर तुलसी बेटी बचपन के माँ संतोषी के पूजा करत आत रहिस। आज माँ संतोषी के मंदिर में जाके मैं पूजा आराधना करके आ जाथों। हो सकथे माँ संतोषी हमर ऊपर दया कृपा करही ना, तो हमर ये तुलसी बेटी हमर सामने खड़े हो जाही भौजी। ठीक हे भौजी, मैं माँ संतोषी के मंदिर में जाथों। हे माँ संतोषी, आज मोर तुलसी बेटी मोर अंगना में पड़े हे माँ। आजा माँ, अउ मोर तुलसी बेटी ला मोर सामने खड़े कर दे माँ। तुही ला मैं मानेंव दाई। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। नमस्तस्यै नमो नमः। बोलो संतोषी मैया की। बेटी तुलसी, अब मैं तुमन ला मोर घर में लाय हंव बेटी, अउ अइसे तोला मोर घर में का मिलिस? अउ ते काला खाय अउ आज अंगना में पड़े रहे तुलसी। काका। हाँ। बाबूजी आ गिस हे। बाबूजी विष पीस हे। हाँ। ओ विष ला खाय, ओकर बाद का होइस, मैं कुछु नइ जानों गा। आज भैया आ गिस हे अउ भैया तोर बर बिस्कुट धर के आ गिस हे अउ वो बिस्कुट ला खाय के बाद में ते कहीं नइ जानों कथस। तुलसी, एकर मतलब आज जो अंगना में बिस्कुट के टुकड़ा पड़े हे तुलसी, ये बिस्कुट के टुकड़ा ला देखथों ना, ये बिस्कुट में भैया जहर मिला के तोला खवा के चले गे तुलसी। जहर खवा के चल दिस? हाँ तुलसी, वो तो अच्छा होगे बेटी कि ते बचपन के माँ संतोषी के पूजा करत रहे। आज यही माँ संतोषी के कृपा से आज ते हमर सामने खड़े हस तुलसी। चल बेटी, माँ संतोषी के मंदिर में जाबो अउ पूजा आराधना करे के बाद में घर वापस आ जाबो तुलसी। करती हूँ तुम्हारा व्रत मैं स्वीकार करो माँ, मझधार में है अटकी मेरा पार, मेरा पार करो माँ, मझधार में है अटकी मेरा पार, मेरा पार करो माँ। हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी। चल गा, अब मोला कमला बाई करा चलना चाहिए। कमला बाई मोर इंतजार करत होही। चल, लाय बर जाना चाहिए मोला कमला बाई ला। हाय। हाय। आज तो बड़ सुंदर लगत हस जी। तोरे सुंदर नहीं का? अइसे? सुनत हस? बोल ना। ते बोले रहे ना, तोर लइका ला जहर देके मार दे कहिके। हाँ। मैं अपन लइका ला जहर देके मार दे हंव पगली। चल दुनो जाबो, अउ बढ़िया खुशी खुशी जिंदगी बिताबो यार। सही में? हाँ। ये दई, देखे या दीदी हो, ए परबुधिया हा मोर में आके अपन बाई ला घले मार के निकाल दिस, अउ अपन लइका ला जहर दे के मार दिस, अउ मोला कहाथे अपन घर चल कहिके, अउ कहूँ मैं एकर घर चल दूँ त पर के बूंद में आके महूँ ल ओसने निकाल दिही त एकर ले कोन जाय दई? अई सुनत हस गा? का होगे? ते हा मोर बूंद में आके अपन बाई ला घर ले मार पीट के निकाल दिस, अउ अपन लइका ला जहर दे के मार दिस। तोर असन हत्यारा, तोर असन पापी दुनिया में कोई नहीं। ये ते का बोलत हस ते हा? अउ आज ते मोला अपन घर चल कहात हस, अउ कहूँ पर के बूंद में आके महूँ ला ओसने घर ले मार पीट के निकाल देबे त? तोर से जिए मरे के कसम खाहूँ पगली, मैं तोला कइसे छोड़ूँ? तोर बिना मैं जी नहीं सकूँ कमला। तोर असन हत्यारा ला भरे तरिया पानी नहीं मिले रोगहा। संभाल, संभाल के बात कर पगली, ते का बोलत हस ते हा? तोर असन इंसान ऊपर तो मैं कहाँ के तू आ। नहीं पगली, मैं तोर बिगर नहीं रह सकूँ कमला। ते मोला छोड़ के मत जा पगली, तोर बिगर नहीं रह सकूँ। अगर ते मोला छोड़ के जाबे, त ये राजू बिना पानी के मछली बनाबे। आज ते तोर बाई के नहीं हो सके, तोर लइका के नहीं हो सके, त मोर कहाँ बेर तोबला। जा कोना, माने जा। वाह रे हत्यारी। नहीं कमला, ते मोला छोड़ के मत जा कमला, नहीं कमला। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी, जिसे मैं प्यार करता। वाह रे हत्यारे, आज ते मोला मया जाल में फंसा के धोखा दे के चल दे। मैं अपन तोला पाय बर अपन लइका कुत्ता ल मार डारेंव। हे भगवान, ये कइसे रस्ता हो? मोर जइसे हत्यारा दुनिया में कोन होही? वाह रे कमला, इही ला कथे रे हत्यारा। का जानेंव कमला तोर संग प्यार करेंव। घर ले निकालेंव। हीरा कस बेटी ल जहर खवालेंव। मैं तो पानी कस बइला फंदा गेंव विधाता। का जाने कमला तोर संग प्यार करेंव। सीता कस बाई ल घर ले निकालेंव। हीरा कस बेटी ल जहर खवालेंव। मैं तो पानी कस बइला फंदा गेंव विधाता। चारों मुड़ा ले फंदा गेंव। मैं तो पानी कस बइला फंदा गेंव विधाता। मैं तो घानी कस बइला फंदा गेंव विधाता। चारों मुड़ा ले फंदा गेंव। हे भगवान, मैं ये का अनर्थ कर डरेंव माँ। आज मैं दूसरा के बदला मार के पहले के मार देंव। देखत हो गा, हमर घर बड़े भैया के हालत ला, बिना मतलब के भौजी अउ तुलसी बेटी ला घर से मार के निकाल दिस, अउ ओकर हालत ला देख, अइसे दिखत हे जानो मानो एकदम भिखारी मन सरी। अउ ना जाने अइसे का होगे, आज पहली बार माँ संतोषी के मंदिर में आके आवाज लगा। ये भैया, हाय दरबार। आज मैं तोला पहली बार माँ संतोषी के मंदिर में देखत हूँ। मैं तोला काला बताओं, पर दुख ला बोल भाई। का होगे भैया? आज कमला बाई मोर ऊपर अइसे का मया करिस भाई। आज ओला पाए बर मैं अपन लइका के बलि चढ़ा देंव। वाह भैया वाह, बहुत अच्छा काम करे भैया। आज वो हत्यारिन मोला धोखा दे के भगा के लात मार। वाह, वाह भैया वाह, बहुत अच्छा काम करे हस भैया। आज सीता जइसे मोर भौजी रिहिस, ओला ते घर से मार के निकाल देस। हीरा जइसे मोर तुलसी बेटी रिहिस, ओला ते जहर खवा देंव कहत हस। तोर असन भैया ये दुनिया में नहीं देखेंव। अउ तोर असन आदमी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अउ ते सारी कार्य करे के बाद में ते आज सोचत हस, अगर तोला सोचना रहिसे भैया, वही दिन सोचे रहते, जे दिन भौजी ला मार के निकाले अउ जे दिन तुलसी बेटी ला ते बिस्कुट में जहर मिला के खवाए, वो दिन सोचना रहा। आज ते सोचत हस, इही ला कहे गे भैया, बिना विचारे जो करे अउ सो पाछे पछताए, बिना विचारे जो करे अउ सो पाछे पछताए, काम बिगाड़े अपने अउ जग मा हो हंसाए भैया। ये दुनिया तोला हंसाथे भैया। हाँ भाई, आज ये दुनिया में मैं हंसे के लायक हो गया मोर भाई। वाह भैया, ते सोचे होबे, आज मैं कमला बाई सन मया करे के बाद में खुशी खुशी से जिंदगी बिताहूं कहिके, लेकिन तोला मिलिस का भैया? आखिर में तोर घर पूरा बर्बाद हो गे, तोर परिवार बर्बाद हो गे। वाह भैया वाह, सुनत हस भैया, इही ला कथे नहीं, जैसे करनी वैसे भरनी, दूसरों को क्या तड़फाएगा। जैसे करनी वैसे भरनी, दूसरों को क्या तड़फाएगा। सर उठा के चलने वाला एक दिन धोखा खाएगा। भैया, आज ते धोखा खा गेस भैया, दूसरा बर गड्ढा खने, खुद वही गड्ढा में आके ते धपा गेस। हाँ, मोर से बहुत बड़ी गलती होगे मोर भाई, मोला एक बार माफ कर दे मोर भाई। वाह भैया, ते मोर से माफी मांगत हस, मैं तोला का माफ करहूं भैया? माँ संतोषी के शरण में आहस, माँ संतोषी के पास में चले जा अउ 10 उंगली के विनती कर ले अउ माँ संतोषी से माफी मांग ले भैया। भाई दरबार, ये माँ संतोषी मोला माफ कर दिही मोर भाई? भैया, अगर माँ संतोषी तोला माफ कर दिस ना, त मोरो डहा ले माफी हे भैया। हाँ भाई। हाँ। ये माँ संतोषी, मोला माफ कर दे, मैं तर जाहूँ मोर भैया। हाँ। नहीं तो ये मंदिर में अपन सिर पटक पटक के मर जाहूँ। का बोलत हस भैया? ते सोचत होबे, भौजी ला मार के निकाल देंव। हाँ। अउ तुलसी बेटी ला जहर खिला देंव। एकर मतलब मोर ये दुनिया में कोई नहीं हे कहिके सोचत होबे भैया। हाँ बे भाई। नहीं भैया नहीं, तोला तो पता हवे भैया कि हमर तुलसी बेटी माँ संतोषी के बचपन के पूजा करत आत रिहिस। हाँ भाई। आज यही माँ संतोषी के कृपा से हमर तुलसी बेटी जिंदा हे अउ भौजी मौजूद हे भैया। तुलसी बेटी जिंदा हे? हाँ। ये ते का बोलत हस मोर भाई? हाँ भैया। वाह माँ, कैसे कैसे तोर लीला हे माँ। ठीक हे मोर भाई, मोर दूनों पैर नइ चलत हे, मैं कैसे मंदिर तक के जाहूँ मोर भाई? भैया, ते वतना दूर ले जैसे आय हस, वैसने टाइप से माँ संतोषी के शरण में चले जा अउ माफी मांग ले भैया। ठीक हे। मोला बेटा मोला बेटा कहिके बुलाबे वो मामा। मोर गोदी मा खेला लेबो मोर दादा। मोला बेटा कहिके बुला लेबो मामा। मोर गोदी मा खेला लेबो मोर दादा। तोर सिवा कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई। तोर सिवा कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। हो गे मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला लेबो मामा। मोर गोदी मा खेला लेबो मोर दादा। मोला बेटा कहिके बुला लेबो मामा। मोर गोदी मा खेला लेबो मोर दाई। ओम सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोलो महामाया माई की जय, संतोषी मैया की जय, सांचे दरबार की जय। वाह माँ, तैं धन्य हस माँ, आज मोर जैसे पापी ला माफ कर देस माँ, तैं धन्य हस माँ, धन्य हस। तोर पूजा पाठ ला कभी कमी नइ होन देंव माँ। भाई दरबार। हाँ भैया। मोर से बहुत बड़ी गलती होगे मोर भाई, मोला क्षमा कर दे। नहीं भैया, ते मोर से माफी मांगत हस, अपन के छोटे भाई से। भैया, मैं तोला का माफ करहूँ भैया? अगर तोला माफी मांगना हे ना, ये चार समाज गंगा मन बैठे हे, दाई दीदी मन, भाई भैया मन ह, ओकर से ते 10 उंगली के विनती करके ते माफी मांग ले भैया। भाई दरबार, ये चार समाज गंगा ले मैं जरूर माफी मांगहूँ मोर भाई। हाँ। लेकिन वो हत्यारिन आज जे मोला प्यार के जाल में फंसा के मोर वो कमला बाई के बात करत हस भैया। कमला बाई, वो हत्यारिन जहाँ कहीं भी होही, ओला ते मोर सामने में ला मोर भाई। हाँ। अरे आज मोर बिगाड़ कर दिस, कल चल के कोई दूसरा भाई ला बिगाड़ दिही मोर भाई। सही बात हे भैया। सुनत हस मोर भाई? हाँ। वो कमला बाई ला ला। अरे हमर बिगाड़े से पहली ओला ऐसे सबक सिखाबो मोर भाई, ते कोई दूसरा भाई ला बिगाड़े बर सुधर जाही मोर भाई। सही बात हे भैया। ते ओला जल्दी पकड़ के ला हत्यारिन ला। ठीक हे भैया, मैं कमला बाई के पता में निकलत हूँ। अगर कमला बाई मिल जाही ना भैया, मैं ओला तुरंत धर के तोर सामने लाके खड़े कर देत हूँ। अब ले गा, अब मैं कोन ला पूछों अउ कहाँ जाके ओला खोजों? हाँ, लेकिन हाँ, मोर एक झन भाई रथे, इही कोहला कसा में, ओला पूछ लेथों। ये देवी हवस का जी? काय गा भैया? अरे वो कमला बाई ला देखे हस का भैया? कमला बाई ला? हाँ। वो गली तीर घूमत रहिसे गा। गली में? हाँ। ठीक हे भैया, बहुत अच्छा करे भैया कि ओकर पता तो मोला मिल गे, ते बताए ते। चल ठीक हे भैया, मैं गली ती जात हूँ अउ पता लगा लेत हूँ। चल गा, अब मोला गली ती जाना हे अउ वो कमला बाई मिल जाही ना, त राधू भैया के सामने धर के लाना हे। सही बात हे, देवी बताइस ना गली डहा कहिके, ते सही में एकर खड़े हे। अरे ये कमला। आई, तोला कथे का? देखत हव दाई हो, देखत हव नोनी, तोला कहत हे। अरे ये कमला। आई जानिया बुलावत, तोला कथे ती। अरे कमला, मैं ओला नहीं बुलात हूँ, मैं तोला बुलात हूँ। आई, मोला कहत हो? हाँ। का होगे गा, काबर चिल्लात हस? कोन नाव रथस कमला? आई, मैं तो इहिच रथों गा। हमर कोहला कसा में? त? त मैं तोला हमर गांव में देखबे नहीं करेंव, पहली कहाँ रहत रहे? पहली मैं डोंगरगढ़ में रहत। डोंगरगढ़ में? वाह कमला, त इहाँ हमर कोहला कसा में आए तोला के दिन होय? अब्बड़ दिन होगे। ऐसे? त कमला, अब्बड़ दिन होगे कहत हस, हमर कोहला कस में आ हस ते। हाँ। त हमर गांव के राधू भैया ला तो जानत होबे। आई, कोन राधू गा? हम तो नहीं जानन दई। नहीं जानस? देखत हो भैया हो, देखत हो दाई हो, राधू भैया नाम लेत हो त का कहत हे? नहीं जानो कहत। अरे वतना दिन ले ओला, ओकर सन मया करिस, अपन मया जाल में फंसाइस, अउ आज पूछत हो, ते नहीं जानो कहत हे। वाह कमला वाह, अगर तोर असन नारी हमर ये कोहला कसा में हो जाए ना, ते हमर कोहला कसा के हाल होई। वाह। देख ना, गंगा जल। वाह रे, देख के तो डहा जाके गंगा जल कर बैठ गे अपन। अरे ये कमला, काय? आथस के नहीं आस? डार दई मारथस। त ते कहाँ जात हस ओती? गंगा जल घर जात हन। काबा? आज बासी तिहार मानही देवारी वाले। अइसे? कुकरी रांधही नहीं का? हाँ, त कुकरी खाहूं कहिके ओकरे सन जात तोर गंगा जल सन। त? अउ ये दीदी, तोर गंगा जल ला भेज तो। का दीदी, तहूँ ला अइसे नारी मिलिस, हाँ? कस वो दीदी, तोला उही नारी मिलिस गंगा जल बदे बर तोला वो। ओकर आदत ला देखत हस नी, हमर कोहला कसा ला का हालत करत तेला। कइसे हो? तोर गंगा जल ला जल्दी भेज दीदी। आई, तोला कथे, ना तोला बला। वाह। ये कमला, ते आथस के नहीं आस? हम नहीं आन, ते मारथस, चल। नहीं आस? चल ठीक हे, मैं आत हूँ। ए, शरम नहीं लगे हो, माई लोगन डहन आथे। कइसन चिपकेल भात होई ते? का दीदी, तहूँ अइसे नारी संग गंगा जल बदे हस, पूरा कोहला कसा ला बिगाड़ के रख दे हे, तेला देख, अउ ते ओकरे संग गंगा जल बद रहे हो। कइसे? ते आथस के निकल। ते ओती ओती मत जा, तोला मैं प्यार से बोलत हों कि चल मंच में। ते जाथस के नहीं जास? ते भाग मती, कहाँ भागबे? देख, चारों मुड़ा ये दे रस्सी बंधा हे। अब ये दरवाजा में तो मैं खड़े हूँ, अब कहाँ भागबे? कस वो कमला, तोर असन नारी, ये हमर कोहला कसा गांव में हो जाए ना, ते हमर कोहला कसा कइसे? कइसे? बता। का? नारी ओला कथे, सती अनसुईया एक नारी, ब्रह्मा विष्णु ला अपन साथ धर के दूध पिलाइस। वइसने नारी बन के दिखला कमला, तब तोला कइसे? काकर बात ला ते मान के ते राधू भैया के घर ला पूरा मैं काकर बात ला मानों ते मैं? काकरो बात ला नहीं माने हस। तो? त मतलब ये सब तोरे खेल हरे, है नी? तोरे चाल हरे। नोय दई, हम नहीं जाना। त काकर चाल हे? नोय कहत हस। काकर बात ला मानी? Oh my God। हाँ, पता चलत हे। हैं? कइसे? मोला ये बता कमला, जो कनिहा में करधन पहिने हस, वो करधन काकर? मोर हरे। तोर हरे? सही कहत हस? त कइसे झूठ बोलूं? झूठ मत बोल कमला, मैं तोला अच्छा से पूछत हों, अगर सही सही बताबे ना, तोर मार ह बच जही। करधन तोरे? त मोर हरे। चल ठीक हे कमला, करधन तोरे मैं मानत हों, लेकिन मोला अतना बता दे कि वो करधन ला ते कतिक में ले हस। अगर तोला पता नहीं होही ना, तोर गंगा जल संग गे रहे होबे, जा पूछ के आ जा तोर गंगा जल ला। कइसे? कतिक में ले हस? हाँ, ये नोनी जानत हे, ये तोर संग गे रिहिस करधन ले बर। वाह कमला वाह, आज ते भौजी के करधन ला पहिन ले हस, अउ गली गली घूम के ओ करधन तोर कनिहा में शोभा नहीं देथे कमला, ओ करधन ला निकाल के दे। बोट बोट मत देख, करधन ला निकाल। जल्दी निकाल। निकलत नहीं। नहीं निकलत हे। पहिने जान पहिन रे अउ निकाले। निकल गे। ये तो करधन होगे। अउ जो 10,000 रुपया तोला राधू भैया ला के दिस, वो पैसा कहाँ हे? कहाँ पैसा दई, हम नहीं जानन। नहीं जानस? दरबार भैया। अरे का होगे भाई? 10,000 पैसा ल ना अपन भाई ल देहे गा। चुप रे दोगला। सही बात हे कमला, तुमन तो अपन मया के मारे ना कुछ तुमला याद नहीं रहिस हे। करधन अउ 10,000 रुपया ला तोला झोंकत मैं खुद मोर आँखी में देखे हँव कमला, अउ वो देवी भाई वहू देखे तभे वो, अउ ते कथस नहीं जानों। सही सही बता, तोर भाई ल दे हस के नहीं दे हस? नहीं दे हँव दई। नहीं दे हस? दे हँव, दे हँव, दे हँव। हाँ, अभी कैसे दे हँव, दे हँव कहत हस? एक काम कर कमला, तोर भाई ला बुला अउ वो 10,000 रुपया ला लाके मोर करा वापस कर। बला। जल्दी बला। आइए भादू रे। जिंदाबाद, जिंदाबाद। भोंदू भैया जैसा हो। खटिया छाप जिंदाबाद, खटिया छाप जिंदाबाद, जिंदाबाद। क्या है? जिंदाबाद, जिंदाबाद। भोंदू भैया। जिंदाबाद। भोंदू भैया। जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? भोंदू भैया जैसा हो। चोट्टा हो, तुँहर नेता चोट्टा हे। मैं माँ कसम में नो यार। भोंदू भैया। जिंदाबाद। ये रहिसे हमर नारा। तो हमर भोंदू भैया डोंगरगढ़ में उतरिस अउ ले दे के हमर गांव तक, कोलाकसा तक पहुंचा। है नहीं? हाँ, तो अब स्वागत के कड़ी ला आगे बढ़त हन। तो हमर आंगनवाड़ी के कार्यकर्ता मैडम कुलवंतिन बाई, आप मन भी आहू अउ हमर भोंदू भैया के ऊपर चंदन बंदन से स्वागत करो। भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? भोंदू भैया जैसा हो। कैसे कर? कैसे कर? ऐसा इंसान है यार। ते कैसे करबे कथो? अरे तुम जितना दिन ले परा, उतना दिन ले पर लिया। अब उन लोग का पारी है परने का। अब घेरी भेरी परोगे तो हमारा पोजीशन खराब नहीं हो जाएगा? हाँ, भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? भोंदू भैया जैसा हो। काकर लइका हो? कैसा आदमी है? चिल्लाता है भाई। तो हमर ए दे आंगनवाड़ी कार्यकर्ता, आप मन भोंदू के ऊपर स्वागत करे, ओकर लिए आभारी हे। तो अब नंबर आगे हमर महिला समूह के अध्यक्ष राघो भाई, आप मन डीडी हो अउ चंदन बंदन से स्वागत करू। भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। हमारा नेता। कैसा कोदू आदमी है यार। ये पूरा हमारा गड़बड़ कर देगा। हेलो। तो ये रहिसे हमर राघो भाई आइस अउ स्वागत से चंदन बंदन करिस, स्वागत करिस, ओकर लिए आभारी हन। अब नंबर आगे हमर भूतपूर्व बाबा पटेल लतखोर, ए लतखोर, आप मन भी आहू अउ हमर भोंदू कुप्पा टिकली चंदन बंदन से स्वागत करू। जल्दी फटाक से। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी लगाओ। भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। ये रहिसे अब स्वागत के कड़ी ला हल्का हल्का से एकर कनिक मड़ाए के कोशिश करबो। और हमर ये भूतपूर्व डोकरा पटेल लतखोर, आप मन हा अगरबत्ती से अउ गुलाल से चंदन बंदन लगाहू। ओह, ताली मारो, ताली मारो, ताली मारो। भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? भोंदू भैया जैसा हो। ओहो, यहाँ तर का ये मेरा फुटला त फुटला, इधर भी उंडला। बने दम दम ले नी बइठते मंत्री महाराज, ते ह नानचुक कुर्सी नी संभाल सकत हस, त ते ये दुनिया ल कइसे संभालबे कथों। ये रहिसे हमर स्वागत के कड़ी ला अभी कर मड़ा देथन। चुप ले, अब उद्बोधन ला चालू करथन। अब मन आंगनबाड़ी कार्यकर्ता मैडम जी, आप मन उठू अउ स्कूल के समस्या ला हमर भोंदू कुप्पा ला के तरवा में मड़ाहू। नमस्कार नेताजी। त मोर ये मांग रहिस नेताजी कि मोर आंगनबाड़ी में किचन रूम नहीं हे, त किचन रूम के व्यवस्था करा देतेव, अउ फ्लोरिंग भी नहीं होहे, त फ्लोरिंग के व्यवस्था करा देतेव। अउ छोटे से अउ मांग नेताजी, मोर बच्चा मन ला रोज के दो दो ठन अंडा मिलना चाहिए, जूस मिलना चाहिए और खेल कूदे बर गार्डन के व्यवस्था करा देतेव नेताजी। भैया! जिंदाबाद। भोंदू भैया! जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? भोंदू भैया जिंदाबाद। ये रहिसे हमर मैडम जी उठिस अउ मांग राखिस, ओ बिका के दो दो ठी अंडा के मांग राखिस। तो ओ अंडा काबर मांग राखिस? आजकल 0 से 3 साल तक लइका मन ला कुपोषित हो जाथे। त कहाँ ले कथे डोंगरगढ़ ले, त कहाँ नांदगांव ले। ओकर लिए अब हमर मैडम जी हा दो दो ठी अंडा के मांग राखिस। हम आभारी हन, बहुत बहुत धन्यवाद देथन। तो अब हमर गांव के प्रमुख, हमर महिला कमांडो के सचिव, आप मन राघो बाई, आप मन उठू अउ पूरा गांव के खिड़की से लेकर किपाट अलमारी तक पूरा समस्या ला हमर भोंदू के ऊपर राखहू। जी हो, भोंदू भैया। जिंदाबाद। नमस्कार नेताजी, मोर ये मांग रहिस नेताजी कि हमर गांव के ना सड़क ह उबड़ खाबड़ हे, ओला बनवा देतेव और घरों घर नल लगवा देतेव। और एक ठन और मांग रहिस नेताजी कि घरों घर शौचालय बनवा देतेव और हमर गांव ला मच्छर मुक्त करवा देतेव। बस मोर अतना ही मांग रहिस नेताजी। भोंदू भैया। जिंदाबाद। तो हमर मैडम जी उठिस अउ मांग राखिस, पूरा गांव के समस्या राखिस। तो अब नंबर आगे हमर भोंदू के ऊपर। अब मंत्री जी हा ओला चपकथे ते उठाथे ते एकरे ऊपर हे। आप मन खड़े होहू अउ दू शब्द हमर दर्शक द्रोही ला सुनाहू। भोंदू भैया जिंदाबाद। भोंदू भैया जिंदाबाद। बोलो भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। गाँव रे? एहा कोहला कसा। कोलिहा कसा के। कोल्हा कसा नहीं दादा, ओला कसा। ओला कसा? हाँ। आज के इस क्रियाक्रम में। ये काकर नखन में आहे रे? जाव तरिया ल बूड़ के आबे। क्रियाक्रम नहीं दादा, ये कार्यक्रम में। कार्यक्रम में? हाँ। आज के इस कार्यक्रम में, हाँ, हाँ। सभा में विराजमान कोहला कसा के समस्त डौका जातों एवं रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाले डोकरी ढाकरियों और सुंदर सुंदर टूरी टानकियों और मेरे छोटे छोटे रेमट बोहात लइका हैं। ए गांव म आए, त ए गांव के सियान मन किहिन, का किहिस? हमर गांव गौठान में गोल्लर बैठाव, गोल्लर बैठाव। हम कई जगह गोल्लर बैठाएन, हाँ। वो गोल्लर बैठे के बैठे रहिगे, आज ले नी भुकराथे। त ओमे काला मड़ाबो आप? अब उहाँ भैंसा मड़ाबो। अरे, 2025 में नया नियम लागू। लागू। अरे, हाँ, हाँ। और एक और समस्या, हाँ। ये रोड में आथन जाथन त देखथन। हाँ, हाँ। गांव गांव यात्री परीक्षालय बने। बने हे, बने हे, बने हे। अरे, यात्री परीक्षालय में कोई आदमी मन नहीं बैठे। हाँ। काकरो पान ठेला, हाँ। काकरो होटल में जा खुसरे रथे। हाँ। तो यात्री परीक्षालय सुन्ना देख के, हाँ। उहाँ कुकुर कुतरी मन बैठे रथे। त कैसे करे जाए? त उकर मन बर एक ठन ऑफिस बनाबो। कुकुर बा। जितना कुकुर रात बिकाल के घूमथे तेला ऑफिस में लेग के ओही लाना हे। ओ कुकुर ला कोन ह धरही? ते धरबे। अबे हाँ। ते सेंकबे। हाँ, हाँ। और एक और समस्या, ये गांव मच्छर मुक्त बनाना है। बनाना है। 7 दिन के अंदर हो जाही। अरे, इतना तगड़ा दवाई। त जी, ओहो। ये गांव मच्छर मुक्त बनाना है, हाँ। तो हफ्ता में हर घर ला 2 दिन मुरई साग रांधे लगही। रांधी, रांधी, काबर नी रांधी? हाँ, रांधी, रांधी, रांधी। हाँ, बिल्कुल साहब। का हे, शाम के मुरई साग खाही? हाँ। अब वो मुरई कसा ल कोई रात को 11 बजे बताए के चालू कर दिही। ये बात है। कोई 12 बजे, सुबह तक पूरा फाइनल मैच होही। मतलब एको ठन भूसड़ी नी बाँचे। नी बाँचे, 1 किलोमीटर दूरिहा भगा जाए। इतना पावर। तो ये गांव मच्छर मुक्त बनाना है, हाँ। तो हफ्ता में हर घर ला 2 दिन मुरई साग रांधे लगही। अब आज हमला कहाँ जाना है रे? आज हमला महाराष्ट्र धावनखेड़ा चिचगढ़। तो तुमन एक काम करो, जाव रहू मोर गाड़ी करा, हाँ। ये गांव में रथे मोर दीदी, मैं ओकर से मिल के आत हूँ। ओ, चलो, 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 महासभा को यहाँ पर विराम दो, महासभा को विराम दो। हेलो। ए, छोटू। क्या है? चलो रे, चलो रे। ए, मंत्री जी। हाँ। वो हमारा एक देहात का डेना टूट गया है, उसको डेना टूट गया? हाँ। उसको कितना बचा है? ए, दो बचा है। उसको भी मुरकेट के फेंक दो। कब तक इसमें जाएंगे? हैं? इसमें जाएंगे? तूफान में जाएंगे, तूफान में। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। चलो, चलो, तुमन निकलो, मैं मोर दीदी से मिल के आत हूँ। हाँ, हाँ। उआ, ये माई लोगन किन के यहाँ कहे रे? या, ये कैसे सुते ल भुला रिहिस का जी? ए, अभी यहाँ महासभा उरक गया, तो यहाँ जिल्ली कागज को बिनने आ रहा है। उघारो। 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 ये कोन हे जी? ये त हमर घर दीदी हे जी। तुहर घर दीदी हे? त? ये हमर घर बीबी हे यार। ए, कोन हे जी? मोर दीदी हे। तोर दीदी हे? हाँ। मैं तोर जीजा हूँ रे। कहाँ गे रहे हो? हैं? मैं बोले रहेंव ना मंत्री बनहूँ तभे आहूँ कहिके। बोले रहेंव नहीं? बन गिस रे। त, देख अइसे। मिठाई ले आ रही। अइसे? त? देवारी माने हन कहिके। चल वो, चल वो। ये दे जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा। मेरे तो खुर्ची में है ना। चल लाओ। ये कम है। हाँ। हाँ। कहाँ है कमला? बैठा न, बैठा रे। अरे नमस्कार जी नेता साहब। ए भोंदू, नमस्कार। कइसे भैरा हो गे हस का जी? अउ नेता बन गे हो कथे। अरे ए भैरा, लगथे नेता बने के बाद में भैरा हो गे। अरे नमस्कार जी, नमस्कार। नमस्कार। कस रे, ये भोंदू, ते नेता बने हो कथस? अगर तोर असन नेता ये हमर कोहला कसा में हो जाए ना, ते हमर कोहला कसा के खूब विकास होही रे, खूब विकास होही। अरे ये अथस के नहीं हस? धान पान लुए के लइक होगे दाई। ए भोंदू, एती आ। आथस के नहीं हस? ते कहाँ भागबे भोंदू? नेता बन गे हो कहिके एती लुकाथस। चल ते सीधा। दीदी वो। अरे ते दीदी ल चिल्लाबे तिहा ले नहीं आय। बहुत जनता लगे हे। देख भोंदू ला, ढकला तेकर आके पटले गिर गे। अरे ये भोंदू, ये का होगे साले? एकदम चुपचाप मिटका दे हे। मैं जानत हों भोंदू ते ढसरा मारत हस, लेकिन का होइस, ते ढसरा मारबे ते मार, तोर दीदी ला धर के आहूं अउ उही ला उठाय ल कहूं, मैं तोर दीदी कर जात हों। कस रे भोंदू, एक कने जगह ले हटों, तहन ते उठ के दौड़त भागत हस। कैसे? तुंहर दोनों भाई बहिनी के वजह से राधू भैया के परिवार कैसे? वो पर आओ तुम्हें। ऐसे ते काकर बात ला मान के ते कैसे भोंदू? अब मोला ये बता, तोर दीदी 10,000 रुपया दिस। कहाँ दे? नहीं दे। कब दे? दे हों रे। कब दे? दे हों तो का रे। भोंदू, सही सही बता, दे हे कि नहीं दे? नहीं दे भाई, नहीं दे, नहीं दे। नहीं दे। अउ जेब ला तलाश करो। नहीं दे। नहीं दे। देख ला तोर जेब ला। कैसे भोंदू? ये 10,000 रुपया तोर जेब ले निकलिस अउ ते कथा। मोला दे देना, दे देना, दे देना। बहुत गाना गाय के शौक हे भोंदू। चल ते मोर साथ में, तोर दीदी ला धर अउ राधू भैया कर चल, अउ वहाँ जतना गाना गाना हे ना, वतना ते गाना। तोर दीदी ला धर। संघरा। संघरा रेंगो या आगू पीछू। चलो, मोर संग चलो। वाह रे भोंदू, वाह, वतना मार पड़े के बाद तोला दीदी झंडू बाम कर दे तो। पूरा गिरी। ते इकर खड़े रह, ये कमला, ते पर चुपचाप एकर खड़े हो। देख, ये राधू भैया। हाँ जी। अरे, आ तो गा, ते मोला भेजे रहे ना, कमला बाई ला लाबे कहिके, ओ धर के लाहूं भैया। कमला ला रे। हाँ। चल आ तो भाई, आ तो। ए दे, फेर तू थरही अबे। अरे जल्दी आ भैया, नहीं ते भगा दे। कहाँ जात हस रे? भागते छे। हेलो। हाँ भाई, कहाँ हे कमला बाई? ये देख, कमला बाई खड़े हे भैया। अच्छा, ये लेकिन कमला। कमला बाई ला लाए बर तो लाहूं, लेकिन ओकर साथ में ना ओकर भाई भोंदू भी ला लाहूं भैया। मतलब एकर भाई खड़े हे? सारी खेल एकर भाई के हरे। ऐसे? अगर ओकर भाई हे ना, तोर घर में एक कमला ला नहीं भेजतिस, ते आज तोर परिवार अउ तोर घर सही सलामत रहतिस भैया। चल ठीक हे भाई, ये कमला बाई से मैं निपट लेथों भाई। अउ का कथे भोंदू हा, नेता बने हो कहत रिहिस हे। अच्छा, नेता घलो बने। हाँ। कोई बात नहीं मोर भाई। ए कमला। काय? चिन्हथस हमला? त नी चिन्हबो। ते कहाँ नी चिन्हबे? कतिक मया करथस? कैसे? नी करन दई। मया नी करस? ए पारा, ए तिया। दीदी, धिन ता ता, धिता, धिता। कमला, अइसे आज मोर बाई, मोर लइका तोर का बिगाड़ करिस रे हत्यारिन? कइसे? जहर खवा के मार। कइसे? सोना चांदी चाहिए, एकरा खड़े हो। पैसा चाहिए तोला, के लाख चाहिए? नहीं लगे। काबर? तोर भाई ला नेता बनाना रहिसे। अरे तोला पैसा मांगना रहिस, ते मोर घर में आके, अरे हत्यारिन। तोर भाई कहाँ हे, बुला के ला। आ ना रे दोबला। हाँ, मैं मिठाई नहीं खाऊँ, मोर शुगर है, माँ कसम। अरे, इहाँ के मन देवारी माने हे, पूरा पूड़ी बना हे। कुम्हड़ा कांदा कहे नरी बसियात हे। बॉयलर बने हे ना, बॉयलर। ते आबे कि नहीं आस? नहीं आस ना? कोई बात नहीं। एक ठन तुंहर कुकुर बड़ा ढील देबे रे, वो तुंहर गटन चोर के एक ठन। कुकुर माका ला धरवाबे का? जाना बेटा हनाऊ। अच्छा, ये हरे तोर भाई? हाँ। अरे, मैं एक दिन देखे हों एला, त चिरहा कपड़ा में स्कूल डहन घूमत रहिसे। आज देखथों, बेच लगा हे, कोट लगा हे, चश्मा पहिरे, बाप रे। अच्छा, कइसे? मोला एक बात बता दे कमला, तोला तोर भाई का कहिके भेजे रहिस हमर घर? बतात हों। बता, बता, जल्दी बता। तोर भाई ह बता, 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 केहेंव ना? तोर भाई। चल बोल, बोल, बोल। तोर भाई हो। पापा। सारी खेल एकरे। ये का बोलिस तोला? तुंहर घर सोना चांदी पैसा कौड़ी धर के आबे किहिस। हाँ, तहन ते गेस। अब नी जांव। अइसे? ए, ये स्कूल के साइड में बड़े वाले कुआं हे। वो कुआं में कोहला कस मन पूरा पैसा सोना चांदी रखे हुए हैं। उहाँ भेज तोर दीदी ला। चलो। नी जांव रे। काबर नी जाबे? उहाँ जादा पैसा हे। वाह, मर जाहूं। अच्छा, तोला मरे के डर हे? तोला कइसे? अइसने हर भाई अपन बहिन ला शिक्षा दिही, त बहिन का स्थिति रही? का बताओं, कइसे लगथे तोला? आज तुंहर भाई बहिनी के खातिर मैं जे गली में रेंगों, गली में सिर उठा के रेंगों मैं। आज तुंहर भाई बहिनी के खातिर मैं गली में सिर झुका के रेंगथों। 10 जगह के बैठइया उठइया भोंदू, आज कोई दुनिया में माफी नहीं मांगे रहों। माफी मंगवाहू मोला, चल माफी मांगो। कइसे कबो? कइसे कबे? जानत हों, जानत हों, जानत हों, जानत हों। सब ला जानत हते। चल चालू कर वो। कदरा हाले करो रे, ए पाले ते पाले। बीच में खड़े हो। सुनत हो दाई हो। का हो गे? त सुनत तभे त बइठे हे का? देखत हो दाई हो। काबर मारथस तो? देखत नहीं त आँखी ल मूंद दे। मैं जइसे गलती करें तइसे गलती आज के बाद नहीं करों। मैं 10 उंगली हाथ जोड़ के माफी मांगत, मोला माफ कर दे। त एम हवा देथस। चुप रह। अउ मैं वहाँ कइसे ठंडा ठंडा लगथे कहा। हो गे? तारी। चल। कहाँ चल? कहूँ मांगत। कहाँ चल? मांगत हों। सुनत हो ददा हो। ये एमन ददा हे? वाह, नोहो का वो। सुनत हो दाई हो। ये दाई हे कि ददा हे? मर गे साले, अंते तंते हो गे रे। मैं जइसे गलती करे हूँ, आज के बाद आधा पिए नहीं करो, नहीं करो, नहीं करो, नहीं। चल बोल, बोल, बोल। बोल तो रहे त नहीं करो कहिके। हाथ जोड़ के माफी मांगत त। मांग रे। का कहिस? आज के बाद अइसन गलती नहीं करो कहिके। अइसे? अरे मन का कहाथे? है ना? ये मन गांव रखे के लायक हे का? ये पूरा बिगाड़ दी है नहीं। तुमन तो कोहला के साल पूरा बिगाड़ दो इसने में। तुमन ला जहाँ लाहूँ वहाँ जाओ। कहाँ जाबो? कहाँ जाबो? कहाँ जाबो रे? एक काम कर। कैसे? अब इहाँ निकालत नहीं। हाँ। मोर कर एक नंबर दिमाग। का दिमाग? है? मैं कुकरी काटहूँ, ते गरम पानी करत जबे। चुप रे। चलो जाओ, इहाँ तुहर मुख ला काला करो। भाई दरबार। हाँ भैया। अरे गलती तो महूँ करे मोर भाई। सही बात है भैया। गलती मोरो से होय। हाँ। अरे गलती करते ते मोर घर बिगड़तिस के नहीं बिगड़तिस मोर भाई। भाई दरबार। हाँ। मोर गंगा अउ मोर बेटी तुलसी ले मोर से मिला दे मोर भाई। ठीक है भैया, मैं भौजी अउ तुलसी बेटी ला बुलात हूँ भैया। ये भौजी। काय बाबू? अउ तुलसी बेटी कहाँ है भौजी? आई हावे हाथ। सुनत हस भौजी, आज भैया गलती करिस, ओ अपन गलती ला स्वीकार कर डरिस भौजी। अउ आज भैया ला मोर साथ में ला हूँ, अंगना में खड़े हे भौजी, जा भैया से मिल जा अउ भैया के पैर छू ले भौजी। पाँव परत सियान। खुशी रह गंगा। बाबू, बाबूजी। खुशी रह तुलसी। बेटी तुलसी, मैं तोर पाँव परे के लायक में घलोक नहीं हूँ तुलसी। सुनत हस बेटी, आज मोर से अइसे बड़ी गलती होय तुलसी। आज मोर जइसे बाप ये कोई दुनिया में नहीं होही बेटी। मोला माफ कर दे तुलसी। नहीं बाबूजी, ये तो हमर तकदीर में लिखाय रहिस गा। तेला हम भुगते हवन गा, अउ ते हमर